काको खुरपी कां कठी रख दी न, खोदां लाधी कोनी। चल बा ठीक है, इन उधर उधर और काम करां अपण, गां पाड़ा और कांई। अरे पाणतिया, ए पाणतिया। हाँ मार साहब। बकरियां छोड़ पाणत हरू कर दी कांई तू? हाँ, हाँ। म्हारी बात तो कोनी माने जण तू कांई? अरे मानेड़ी से, जावां कां जावां? अरे ऊपर टाइम अरे, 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 रुक तो सही। आयो लाई पड़ो ने आई केड़े। मारे काको बींदणी सब ले खेत मंदे न, हवड़ो मंदे लाला वे कहीं ना गोना न बकरियां न खेत न, मारे लुगाई लाई भला न, आयो लाई पड़ो ने बापड़ो। अगु मरे नी। तू तो नहीं मारे कोई। आयो लपका करे लाई। जबरो। आ बात में मारे काका ने क्या मजो आएगो, काका ने क्या, ए काका, मजो आएगो, मजो आएगो, काका ने जान क्या। आ काका। हाँ, भतीज। काको लायो काकड़ी, काकी मांग्या बीज, काको ठोकी लात री, काकी गाया गीत। अरे भतीजा, तू मारी डे आज मारे माथे कीकर उतारे? अरे यूं कोनी। रुक, रुक, मास्टर तने भला आज के ही गयो भाई? अरे वो मास्टर आयो। हाँ। तो मैं कई करियो बेटा? हाँ। पावड़ो कोनी पावड़ो? हाँ। पावड़ो लेन हिरकोन ढुक दीधा हाटी मारा। वाह रे भतीज, आज भतीज वारो। ठीक है, बे, हाँ, हाँ, ए, काका, मजा आएगा, ए। ओ, ओ, ए, आए, काका, अरे, अरे, हवड़ बे, यूं इतना। ए, काका, आए, मजा आए, अरे, काका। मिनी, मिनी, बंद। आज तो मजा आए, काका। पण राजी भाई, तो कोई राजी अरे, मजा आएगा, काका, आ तो। अरे, अरे, हल्लो मत ले, हल्लो मत ले, हल्लो मत ले। मजा आएगा, आ तो, अरे, काका। भतीज, अले टाबर है। काका, काका। हाँ, भतीज, हाँ। अरे, कई हमजी मत ले। कई हमजियो? हमजियो तू? वाह। वाह, कई? वाह, वाह। हाँ। अरे, थोड़ो शांति राख, थोड़ो टाबर है। लाऊं थारे, लाऊं बीनणी थारे बढ़िया लाऊं, टाबर है तू हाल। ले, अब काका, उतावळो मत, अरे, भतीज, उतावळो मत। अब काका, ले, अब सही है टेम। हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ, टेम सही कोनी। हाल थोड़ी कम पड़े, थोड़ो तो होशियार हो जा। मास्टर ने ठोकी जो होयो, एक दो ठोकी नी। यूं। जण तो होशियार हो जा, बीनणी थारो डरूं डरती रहेला। हाँ, निकाल हमें फिर की तू कई करी। नहीं तो कहे, मास्टर ने मैं ठोक्योड़ो, बिने मैं ठोक्योड़ो, बिने हाँ। ठोकी रे यार। बिन मैं ठोक्यो, बिन मास्टर ने ठोक्यो, ने? हाँ, इनाम काट दियो। हाँ। हालो चल, अब हालो घरे। अरे काका री बात मानांला जण गुदड़ा गरम होवेला, गुदड़ा गरम होवे जण काको लुगाई बेगो लावे। पण लावेला घणा आ बात ठा कोनी। आ तो पण फाइनल करी कोनी काको। हैं? चलो, चलो, कोई बात नहीं, काको करी, करी। ना, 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 ना। कल बे टीका भरावणा है न। देखण लेबर तो लगाणी पड़ी। और मास्टर जी कीकर आया? आओ मास्टर साहब जी, आओ, राम राम सा। राम राम सा, राम राम सा। आओ मास्टर जी, आज कीकर आणो हुयो है? आया न वे, वो काका भतीजो है नी। किने? काका रो भतीजो। वो अपन गांव में रहे जको। ओए, वो लगदू ने, एक वो जिपर। हाँ, बेज। अच्छा, यूं, जिपर है जको काको ने लगदू जो भतीजो। हाँ, बेज, बेज। बिन मैं भतीजा ने हमजाए, हमजाए, कायो हुको। कई बात में? मैं कियो, तू पढ़ ले, पढ़ ले। हाँ। तो बस तो बीरे काको तो बिन पढ़ण दे ज कोनी हम तो ही। यूं? हाँ। तो कठे हालो, आपां हालां तक दोनों ही आपां मना नवा। वो के तो खेत में है, इनके घरे काको भतीज बैठा है। हालो, बीरो ने। हालो, दोनों हमजा नवा बिने। आज घणी आज मारे घरे आवणो पड़ी थाने, नहीं? हाँ, डॉक्टर साहब, एक दिन मैं खेत में गयो जो मारे लारे दौड़ियो पौड़ लेन। यूं? के मैं तो मारे काका री बात मानूं, के चलो, मानूं हालो। कठे भतीजो कर ले वो। ओ बैठो, डॉक्टर साहब। अरे काका रा भतीजा। ओ। राम राम। राम राम, राम राम। अरे डोपा, कई मास्टर जी हेटा बोला कणी। अरे भतीजा। हाँ। ए, तू बस काले बस मास्टर जी तो बोर्ड में नार की दौड़ा कई है। अरे मैं कोन पढ़ूं है? मारो काको रोज ने मना करे पढ़े रो। तारो काको मना करे? हाँ। तो देख मारी बात मानी। हाँ। पक्को? पक्को, पक्को। देख। हाँ। तू पढ़ेला नी? हाँ। देख, मैं पढ़ियो। हाँ। डॉक्टर बणियो। हाँ। आज डॉक्टर बणियो नी? हाँ। ए मास्टर जी। हाँ। थाने ध्यान नहीं है? रोज नो ने कहे, मारो काको तो कहे, नहीं पढ़नो, कई है पढ़ने में, कई पढ़ियो नहीं। देख, पढ़ ले नी, जने ठीकरा नी मानना पड़े। हाँ। ठीक है? सही। गोना बकरियां बेच चरावणी नी पड़े। यूं। पढ़ ले नी। हाँ। जने तू कागद बाची। हाँ। हमार थू अनपढ़ है, थारी लुगाई पढ़ी आई। हाँ। थारी लुगाई रो कोई कागज आयो गलत तो थू कीकर पास, बता मने। मने पढ़नो कोना, पछे कीकर पास? तो कोई जावण ना। थारी लुगाई रो कागज आयगो ने हाल दूजा बांट लेनी, गांव में हिंदी है जाला। ए भोळा, थारे मारो कहणो मानी? हाँ। मास्टर जी कहे तो नी मानी, मारो तो कहणो मानी मैं। हाँ, मानूं, थारो कहणो मानूं, डॉक्टर। मास्टर जी। हाँ सा। ओ मारो कहणो मान ले। अब मने बता, थारो काको कटे है? मारो काको बैठे, होदा कन हूतो। हूतो है? हाँ। काका कन एक काम करजे। हाँ। बचीड़ा, मैं बताऊं जको हुण ले, तो एडवांस मत पड़, मने ठा है कि तुम लड़ी चलावणा, लड़ी चलावणा है। के हाँ रे, लुगाई आवेला नी। हाँ। पढ़िया बिना लुगाई आवेला नी। हाँ। जे पढ़ियोड़ी लुगाई आएगी, हाँ, तो कुण कागज आएगो, I love you रो लेटर आएगो। बोले। जण थारे पढ़ी कुण, बतावे बात कुण? पण मैं तो अनपढ़, पछे मार मार दूजा क्या री? भाई पंचायत दूजा करेला, नी, डाक दियो वाला डाक तो पढ़ ले हो रहा, इन बात है, मारो कहणो मान ले, तो पढ़ ले, ऐश मौज करेला, शिक्षित है जा, ठीक रहेला, हाँ। थू पढ़ेला, तो थारा टाबर पढ़ेला। हाँ। थू पढ़ेला, थारे नौकरी लागेला, थारा टाबर नौकरी लागेला। सही बात है। इन बात है, मारो कहणो मान ले, पढ़ ले। थने काको हेरते ही अंदर इतो मोटो कर दियो, थने हाल नहीं तो पनायो। लड़ियां चरी? लड़ियां चरूं। बकरियां चरी? अजी लड़ियां चरूं मैं तो, अजी लड़ियां अर कणी खेतां में दौड़ूं अर कणी कटी ने दौड़ूं। वाह, जने जने तू लड़ रे। कणी गांव गांव रे काको एकलो ही जावे, मने तो कोरी लड़ियां लड़ियां में राखे। अभी तू अभी लग जा। हाँ। तू अभी लग जा। जणा थे मारे हाथ हालो, थे को काका ने शिक्षा दो थे मारे हाथ। शिक्षा दूं? हाँ। एक काम कर, काको हूतो रे। हाँ। यो, मारो कहणो माने, काका दो सात झापीट मेल दीजे। हिरका दो। हिरका दीजे, क्यों? हाँ। काका ने कहिजे, काका, सब थारा कबाड़ा है, मतलब थू पढ़ लियो, थारा छोरा ने पढ़ा रियो, मन्ने तू कंवारा राखे। हाँ। अने मन्ने तू अनपढ़ राखे। हाँ। अने हाली तक थारे पढ़नी उम्र है। हाली पढ़नी उम्र है ना, मां साहब कह दूं, ना, हाल मारे हाथे। लो, हालो। ठीक है, पछे मैं थारे काका ने शिक्षा देऊं। ठीक है? हाली तक तो मौका रो फायदो उठाई ले। हाँ। हालो, हालो, काका ने समझा दो, हालो जरा। ठीक है। मास्टर जी। हाँ सर। ठीक है? ठीक, ठीक हो। जा। ओ तो मारे काको, हालो। के जको काम कर दीजे तू। अरे, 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 रोक, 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 रोक। अरे भतीजा, अरे, अरे, मत मारो, अरे, मत मारो सा, मत मारो। अरे, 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 अरे। अब रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, यो कोई करे डॉक्टर साहब? इन साबां ने पहला उठ रखो। अरे, अरे, राम, राम। ओ, अरे, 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 दोरी ठोक। थे आना भतीजा हो? बेहो, मां साहब जी, बेहो। थे, ओ थारो भतीजो है? हाँ, ओ मारो भतीजो है, गोना चराव जी को। अबार थाने ठोकी है माथे। अबे मने तो खुद नी ध्यान कोनी, रात रो पांत करतो, मैं तो ओज गाम हूतो ना तो कदी ठोके जड़ो ही कोनी हो। ठोके जड़ो नहीं? हाँ। ओ थने ठोकणे रो मतलब काई है? मतलब कि मने अनपढ़ रख दियो। ओहो। थाने कितो बार हो, थाने आयो, ए मास्टर जी आया, थाने एक समझाए, तो समझा नहीं सके। कोनी। हाँ। आपरे टाबरे ने पढ़ावे। ए, मने आखो दिन नी, गोना ही गोना, आपरे कठी जावे नी। अरे भतीज, एड़ी बात कोनी, यूं है सा डॉक्टर साहब के छोरा छोटा है बे तो पढ़े, अब काई करां, लाडला ने पढ़ावणा पड़े थाने। तो तने ओ काई इन तू हेठो ही तो काको ये बस हेठ पढ़ावणो अरे तने। मने नी, साहब, लारू नाक, ठेठू लारू नाक दियो। पहला थाने ध्यान है, अरे डॉक्टर साहब, आप बात देखो, मारी बात सुनो। ओ बहुत दिमागदार है, हाँ, होशियार है। वो तो है। ठीक है, आज थाने ठग सके। ठगे सा। लेकिन थाने थारो कर्तव्य काई है, भतीजा ने पढ़ावणो। थे शिक्षा खोटी मत दो। ते काका थे थारे लड़ियां रे चक्कर में थाने नी पांचे, उतारा वाला चक्कर में थे इने भेजो। थाने शर्म आनी चाहिए। डॉक्टर साहब, गलती तो होगी सा। तो गलती है कि नी? तो आइंदे सुन ध्यान राखजो। इने मेलो लो भतीजा ने स्कूल, मास्टर जी, पाटी लेन पढ़ावणी हाथ रो। बिल्कुल। अबे थारी जिम्मेदारी है, काले जाइजे स्कूल थू ही। हाँ। नी तो देख लीजे, होठ पड़ेला। हाँ। ठीक है? होच लीजो, थे थारा टाबरा ने, थाने और सगला ने भेजणा स्कूल थे ही, मतलब थे पढ़िया जगह थारा टाबरा ने और थारा भतीजा ने। मेलूं सा, गलती होगी सा, अब मेलूं। ठीक है? कालूं हरू स्कूल। थारो कर्तव्य है, पूरे संसार ने कहणो के पढ़ो आप। के भतीजा ने 6 साल ही था रगड़ो हजी। थाने शर्म आनी चाहिए। अबे डॉक्टर साहब, घणी आवे। थारा चक्कर में, थारा लालच में। लालच काई करां, गोंदियालो रेगो, मैं पर थोड़ो फिरने भतीजा रे। हाँ। कुल मिलान थारा नी, उल्टो होच्यो, एने अबे हूँ होचेला। हाँ, नहीं, नहीं, डॉक्टर साहब, अबे हम, अभी हम नहीं होचे नी। हाँ। उधर दुल की गया। अब आगे जगह गत्ते। हाँ, बसीर मेल दीजिए। डॉक्टर साहब, अबे पढ़ाऊं। हाँ, गलती हो। होच लीजो, हमारे ही कहड़ा है। एन अबे थे, ओ थाने बड़ो थे, नहीं जाऊँ ना, थाने ठोकेला थे, मत केस कर देला, देन थारो वेला लंबा जाओ, ध्यान राख लीजो, ठीक है? दोस्तों, राम राम सा। आ है कॉमेडी, शिक्षा माथे बनायोड़ी है। आप अपारे बच्चा ने पढ़ाओ, स्कूल भेजो, शिक्षित वेला तो पढ़ेला तो कागज बाचेला, नी तो एना ला भतीजा ला दई लारे रह जावेला। ओ काको हगई जे जेको लालच में देखे निपास योड़ो पड़ियो रियो, एन बकरियां में भतीजा ने मेले। इन बात आइज कहणो, आपरे टाबरां ने बेटो पढ़ावे, एन इन पढ़ाओ कोनी, तो मारो आइज कहणो, आप पढ़ाईजो, पढ़ाईजो। ठीक है सा, राम राम सा। राम राम सा।